जय जगन्नाथ पिलामाने आज एक नया भिडियो तुम मान स्वागत। तो पूर्व भिडियो मु तुम मान कही एक नंबर क्वेश्चन आम डिस्कसन सर जाइए। तो ये आम 2 नंबर क्वेश्चन आंसर करवा जो जहाँ क्वेश्चन अच्छी एक पदरे उत्तर दियो। तो क्वेश्चन टा मुझे पारे सॉरी। तो क्वेश्चन सहित मो आंसरटा कहवाक जाऊँगी। तो एक नंबर क्वेश्चन अच्छी संसार में साधारणतः केते श्रेणीर मनुष्य दृष्ट हुअन्ति। तो यार आंसर हो संसार में साधारणतः 2 श्रेणीर मनुष्य दृष्ट हुअन्ति। तो 2 नंबर क्यों श्रेणीर मनुष्य नाना वस्तु दर्शन करती। तो यार आंसर हो प्रथम श्रेणीर स्थूल दृष्टि संपन्न मनुष्य पृथ्वी नाम से दर्शन करती। तापर क्यों श्रेणीर मनुष्य मानक पृथ्वीर तत्व निरूपण प्रयास देखा जाए नहीं। तो यार आंसर हो प्रथम श्रेणीर स्थूल दृष्टि संपन्न मनुष्य मानक पृथ्वीर कौन सी वस्तुर तत्व निरूपण प्रयास देखा जाए नहीं। तो चतुर्थरे क्यों श्रेणीर मनुष्य सूक्ष्म दृष्टि संपन्न और चिंताशील। तो मु पिलामाने तुमको कही दिया जाउछि कि यार रिलेटेड अच्छी जमी तृतीय अच्छी वस्तुर तत्व निरूपण प्रयास देखा जाए ना प्रथम श्रेणी। और 2 नंबर क्वेश्चन अच्छी क्यों श्रेणीर मनुष्य पृथ्वी नाम से दर्शन करती किसी रिलेटेड अच्छी तुम मन करके अति सहजरे आंसर टी दे पार। तो चतुर्थ रही क्यों श्रेणीर मनुष्य सूक्ष्म दृष्टि संपन्न और चिंताशील। तो यार आंसर हो द्वितीय श्रेणीर मनुष्य सूक्ष्म दृष्टि संपन्न और चिंताशील। तो पंचमर 5 नंबर क्वेश्चन हूँ क्यों श्रेणीर लोक मान द्वारा पृथ्वीर नाना वस्तु नाना विधि उन्नति साधित हुए। तो यार आंसर हो द्वितीय श्रेणीर चिंताशील और सूक्ष्म दृष्टि संपन्न लोक मान द्वारा पृथ्वीर नाना वस्तु उन्नति साधन हुए। तो 6 नंबर क्वेश्चन चिंताशीलता सूक्ष्म दृष्टि बा तत्व निरूपण प्रयास कहार विशेष लक्षण। आउ थे क्वेश्चन को चिंताशीलता सूक्ष्म दृष्टि बा तत्व निरूपण प्रयास कहार विशेष लक्षण। तो यार आंसर हो चिंताशीलता सूक्ष्म दृष्टि बा तत्व निरूपण प्रयास मनुष्य बा द्वितीय श्रेणी मनुष्य विशेष लक्षण। तो सप्तम क्वेश्चन मानव समाज वैषयिक और आध्यात्मिक उन्नति क्या प्रभाव साधित होछि। मानव समाज वैषयिक आध्यात्मिक उन्नति क्या प्रभाव साधित होछि। तो यार आंसर हो मानव समाज वैषयिक आध्यात्मिक उन्नति चिंताशील महापुरुष मानक बा चिंताशीलतार प्रभाव संसाधित होछि। 8 नंबर क्वेश्चन मनुष्य कहार प्रतिकृति। तो यार आंसर हो मनुष्य ईश्वरंकर बा समग्र मानव जातिर प्रतिकृति। 9 नंबर क्वेश्चन प्रकृतिस्थ मनुष्यर मन किपरि। तो यार आंसर हो प्रकृतिस्थ मनुष्यर मन उदार गभीर और सर्वव्यापी। तो पिला माने नेक्स्ट को आम जीवा। तो अनंत अतीत प्रकृति नित्य यज्ञ होता है। सॉरी आउ थे क्वेश्चन कही जाऊँगी अनंत प्रकृति संगे कहार नित्य जग होता है। तो अनंत प्रकृति संगे मानव मनर नित्य जग होता है। 11 नंबर क्वेश्चन अनंत अतीत और अनंत भविष्य संगे कहार घनिष्ठ भाव संबंध। तो यार आंसर हो अनंत अतीत और अनंत भविष्य संगे वर्तमान बा मानव जीवन घनिष्ठ भाव संबंध। 12 नंबर क्वेश्चन क्यों संबंध विच्छिन्न हेले मनीष जीवन किसी मूल्य नहीं। तो यार आंसर हो अतीत भविष्य संबंध विच्छिन्न हेले मनीष जीवन मूल्य किसी रहिबो नहीं। तो 13 नंबर वर्तमान जहाँ किछि आमर नयन गोचर हुए समस्ते कहार संतान।
तो यार आंसर हो वर्तमान जहाँ किछि आमर नयन गचर हुए समस्त अतीतर संतान। तो 14 नंबर क्वेश्चन पादमूल निम्न देश को अवतरण कले कौन देख। तो यार आंसर हो पादमूल निम्न देश को अवतरण कले अतीत कालर काल राशि बा निबिड़ अंधकार देख। तो 15 नंबर वर्तमान अवस्था प्राप्ति पाई राशि राशि कौन पतित होची। तो वर्तमान अवस्था प्राप्ति पाई राशि राशि मनुष्य जीवन पतित होउची। तो नेक्स्ट पिला माने जीवा मु बेसी लंबा वीडियो करबा को चाहूनी आउ जदी पीडीएफ दरकार हुए तो व्हाट्सएप लिंक रे जॉइन करि नबो सेतिर तुमको जो विषय भी डेली अपलोड होची बा क्लासेस चली ओडिया रो सब पीडीएफ तुमको सेठी मिल जाय पारबो। प्रथमे तुमको व्हाट्सएप रे जॉइन करबा को पड़िबो ताले जाकि से पीडीएफ टी को तुम पाई पारिबो। तो नेक्स्ट क्यों राष्ट्र विप्लव कथा स्मरण कले आमर हृदकंप हुए। तो आंसर हो फरासी राष्ट्र विप्लव कथा स्मरण कले आमर हृदकंप हुए। लक्ष लक्ष महाप्राणक विनाश वार्ता श्रवण करी प्राण कौन हुए। तो यार आंसर हो लक्ष लक्ष महाप्राणक विनाश वार्ता श्रवण करी प्राण विषादमग्न बा सिंहरित हुए। 18 नंबर क्वेश्चन समग्र अतीत मानव जातिर रक्त मांसर कार सृष्टि। तो पिला माने ए क्वेश्चन टी प्राय पढ़ी थाए तुमर इंटरनल रे समग्र अतीत मानव जातिर रक्त मांसर वर्तमान मानव जातिर सृष्टि। तो 19 नंबर क्वेश्चन वर्तमान मानव समाज देहरे अतीत मानव समाज कौन प्रत्यक्ष हुए। तो यार आंसर हो वर्तमान मानव समाज देहरे अतीत मानव समाज रक्त मांस और अस्थि मज्जा बा प्रतिबिंब प्रत्यक्ष हुए। तो 20 नंबर परिवर्तनशील जगत रे सकल वस्तुर कौन उपस्थिति होइछि। तो आउ थे क्वेश्चन टाक पढ़ी दूसरी पिला माने परिवर्तनशील जगत रे सकल वस्तुर कौन उपस्थिति होइछि। तो यार आंसर हो परिवर्तनशील जगत रे सकल वस्तुर परिवर्तन उपस्थिति होइछि। तो 21 नंबर कहार विनाश विलोप असंभव। तो यार आंसर हो सत्यर विलोप असंभव। 22 नंबर क्वेश्चन सत्य संगे विरोध घटले कौन हुए। तो यार आंसर हो विनाश होता है। 23 नंबर क्वेश्चन कौन पूर्वे अपेक्षा उज्ज्वल आकार प्रतिभात हुए। सत्य पूर्व अपेक्षा आहरी उज्ज्वल आकार प्रतिभात हुए। तो पिला माने बुझी होते वीडियोटी को लाइक करदेवा और सब्सक्राइब करदेवा जहाँद्वारा मु नुआ नुआ वीडियो अपलोड कले तुम मैंने देखिपार। नेक्स्ट जीवा आगु को जीवा। तो 24 नंबर व्यक्तिगत जीवन विषय आलोचना कले आमे माने केउं विषय बुझा समर्थ हो। तो यार आंसर हो व्यक्तिगत जीवन विषय आलोचना कले आमे मानव जातिर बृहत जीवनर विषय बुझा समर्थ हो। तो 25 नंबर मानव जीवन कौन छड़ा अधिक किसी देखा जाए नहीं। मानव जीवन रे घटनावली छड़ा अधिक किसी देखा जाए नहीं। तो 26 नंबर क्वेश्चन स्थूल दृष्टि मानव निकट जगतटा कौन। तो यार आंसर हो स्थूल दृष्टि मानव निकट जगतटा विच्छिन्न घटना एक आकस्मिक समारोह। तो 27 नंबर चिंताशील मनुष्य सर्वत्र कौन दर्शन करे। चिंताशील मनुष्य सर्वत्र कार्य कारण संबंध अक्रम विकास दर्शन करे। 28 नंबर क्वेश्चन क्यों दुई जन समाजर अंग और समाजर उन्नतिर उपयोगी। तो आउ थे पढ़ी नौ क्यों दुई जन समाजर अंग और समाजर उन्नतिर उपयोगी। यार आंसर हो प्रत्येक व्यक्ति और समाजर अंग और समाजर उन्नति उपयोगी। तो 29 नंबर क्वेश्चन जन मनुष्य को जानवा को हेले तार कौन जानिबा आवश्यक। जन मनुष्य को जानवा को हेले
ତାର ପୂର୍ବ ପୂର୍ବାନ୍ତ ଜାଣିବାକୁ ଆବଶ୍ୟକ, ଯାହାକି ପିଲାମାନେ ଇତିହାସ। ଯଦି ଜଣେ ଲୋକର ତମେ ଜଣେ ମନୁଷ୍ୟକୁ ଜାଣିବାକୁ ହେଲେ ତାର ଇତିହାସ, ତ ପିଲାମାନେ ତାର ଇତିହାସ ତାହାର ତମେ ଜାଣିବା ଦରକାର। ତ ଆଗକୁ ଯିବା। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନ ଇତିହାସକୁ ଆମର କେଉଁ ଆଖ୍ୟା ପ୍ରଦାନ କରିଥାଏ? ତ ପିଲାମାନେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ତାହାର ଆମର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଜୀବନ ଚରିତ। ତ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ପିଲାମାନେ ଜୀବନ ଚରିତ। ତ ନେକ୍ସଟ ଯିବା ପିଲାମାନେ, ଜାତିର ଇତିହାସକୁ ସେହି ଜାତିର କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ? ସେଇଟା ବି ସେଇ ରିଲେଟେଡ଼ ଆମର ଜୀବନ ଚରିତ। ପ୍ରଚଳିତ ଇତିହାସକୁ କାହା ସହ ତୁଳନା କରାଯାଇଛି? ପ୍ରଚଳିତ ଇତିହାସକୁ କାହା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି? ତ ପିଲାମାନେ ଏହାର ହେଇଯିବ ଆନ୍ସରଟି ଉତ୍ତରଟି ଗ୍ରାମ୍ୟ ଗଳ୍ପ। ତ ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଗ୍ରାମ୍ୟ ଗଳ୍ପ। ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଗ୍ରାମ୍ୟ ଗଳ୍ପ। ତ ଆଗକୁ ଯିବା। ତ 32 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ପ୍ରଚଳିତ ଇତିହାସକୁ କାହା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି? ତ ପ୍ରଚଳିତ ଇତିହାସକୁ ପିଲାମାନେ ଆମର ଗ୍ରାମ୍ୟ ଗଳ୍ପ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମ ଅବସ୍ଥାରେ ଇତିହାସର କ'ଣ ନଥିଲା? ପ୍ରଥମ ଅବସ୍ଥାରେ ଇତିହାସର ପ୍ରାମାଣିକତା ବା ପ୍ରଣାଳୀ ନଥିଲା। କେଉଁ ଜାତି କଳ୍ପନାବିତ ଭାବରେ ଖ୍ୟାତ? ପ୍ରାଚୀନ ଭାରତୀୟ ଜାତି କଳ୍ପନାପ୍ରିୟ ଭାବରେ ଖ୍ୟାତ। ନେକ୍ସଟ ଆଗକୁ ଯିବା ପିଲାମାନେ। ତ 36 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ମନ୍ଦିର ଗୃହରେ ଖୋଦିତ ମୂର୍ତ୍ତି ଓ ଫଳକାଦିର ଦେଶରେ କ'ଣ ଲିଖିତ ହୋଇ ରହିଛି? ଏହାର ଆନ୍ସର ମନ୍ଦିର ଗୃହରେ ଖୋଦିତ ମୂର୍ତ୍ତି ଓ ଫଳକାଦିର ଦେଶର ପ୍ରାଚୀନ ଇତିହାସ ଲିଖିତ ହୋଇ ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଯୁଗର ଇତିହାସ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ କିପରି ଓ କାହାର ନିକଟବର୍ତ୍ତୀ? ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ବର୍ତ୍ତମାନର ଯୁଗର ଇତିହାସ ଲିଖନ ପ୍ରଣାଳୀ ବୈଜ୍ଞାନିକ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ଓ ବିଜ୍ଞାନର ନିକଟବର୍ତ୍ତୀ। ତ 38 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ବର୍ତ୍ତମାନ ଯୁଗର ଇତିହାସ ମାନବ ଜୀବନରେ କେଉଁ ବ୍ୟାପାର ଯୋଗ ହୋଇଥାଏ? ବର୍ତ୍ତମାନ ଯୁଗର ଇତିହାସରେ ମାନବ ଜୀବନର ସାମାଜିକ, ରାଜନୈତିକ, ଆର୍ଥିକ ଓ ସାଂସ୍କୃତିକ ବ୍ୟାପାରର ଯୋଗ ହୋଇଥାଏ। 39 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଇତିହାସ ଯେପରି ଭାବରେ ଲିଖିତ ହୋଇ କାହା ଉପରେ ତାହାର ଉପକାରିତା ବହୁ ପରିମାଣରେ ନିର୍ଭର କରେ? ତ ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଇତିହାସ ଯେପରି ଭାବରେ ଲିଖିତ ହୋଇ ପାଠକର ପାଠ ପ୍ରଣାଳୀ ବା ଗ୍ରହଣ ଉପରେ କରେ, ତାହାର ଉପକାରିତା ବହୁ ପରିମାଣରେ ନିର୍ଭର କରେ। ଉପଦେଶ ଅପେକ୍ଷା କେଉଁ ଶିକ୍ଷା ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ? ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ଶିକ୍ଷା। ପିଲାମାନେ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ଶିକ୍ଷା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ବିପରୀତ ପଥରେ ଗମନ କଲେ କ'ଣ ହେବ? ତ ବିପରୀତ ପଥରେ ଗଲେ ପିଲାମାନେ ବିନାଶ ହେବ। କ'ଣ ହେବ? ବିନାଶ ହୋଇଥାଏ। ତ ଅହଙ୍କାରର ମସ୍ତକରେ କେଉଁ କଥା ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଲିଖିତ ହୁଏ? ତ ପିଲାମାନେ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟି ଏହାର ରିଲେଟେଡ୍ ହୋଇ ରହିଛି। ତ ନେକ୍ସଟ, ଇତିହାସ ବଜ୍ର ଗମ୍ଭୀର ସ୍ୱରରେ କ'ଣ ଘୋଷଣା କରିଅଛି? ତ ଏହାର କରିଛି ସତ୍ୟ ଧର୍ମର ଜୟ ବୋଲି, ଧର୍ମର କଦାପି ଜୟ ହୁଏ ନାହିଁ, ଅଧର୍ମର କଦାପି ଜୟ ହୁଏ ନାହିଁ, ସତ୍ୟ ଧର୍ମର ଜୟ ହୋଇଥାଏ। ଅପରିଣାମଦର୍ଶୀ ମାନବ ପୃଥିବୀରେ କ'ଣ ଦର୍ଶନ କରି ଅବିଶ୍ୱାସ ହୁଏ? ଏହାର ଆନ୍ସର ଅପରିଣାମଦର୍ଶୀ ମାନବ ପୃଥିବୀର ଅସାମଞ୍ଜସ୍ୟ, ଅନ୍ୟାୟ ଓ ପାପର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ କରି ଅବିଶ୍ୱାସୀ ହୁଏ। ତ 45 ନମ୍ବର, ଇତିହାସକୁ କେଉଁ ବିଷୟ ଭାବରେ ଅଭିହିତ କରାଯାଇଛି?
ଇତିହାସ ଓ ମାନବ ଜାତିର ନିରପେକ୍ଷ ମାନବ ଜାତିର ନିରପେକ୍ଷ ଜାତିର ଗଭୀର ଶିକ୍ଷା ଭାବେ ଅଭିହିତ କରାଯାଇଛି। କେଉଁ ବସ୍ତୁ ଲାଭ କରିବା ପାଇଁ ମହାପୁରୁଷଙ୍କୁ କଷ୍ଟ ସାଧନ ଭୋଗ କରାଯାଇଛି? ତ କେଉଁ ବସ୍ତୁ ନା ସତ୍ୟ, ନ୍ୟାୟ, ସ୍ୱାଧୀନତା ଓ ସମାଜର ମଙ୍ଗଳ ସାଧନ କରି ମହତ୍ଵ ବସ୍ତୁ ଲାଭ କରିବା ପାଇଁ ମହାପୁରୁଷମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ ସାଧନ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିଛି। କେଉଁମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ କିଞ୍ଚିତ୍ ଜ୍ଞାନ ଲାଭ କରିବା ଉଚିତ? ଆମର ପୂର୍ବପୁରୁଷ ବା ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଜ୍ଞାନ କରିବା ଉଚିତ। ପୂର୍ବପୁରୁଷମାନେ କେଉଁ ନିତ୍ୟ ଯୋଗ କରୁଥିଲେ, ତାଙ୍କର ସୁକର୍ମ। କିଏ ଭବିଷ୍ୟତର ପିତା ରୂପେ ଦଣ୍ଡାୟମାନ? ବର୍ତ୍ତମାନ ଯୁଗ ଭବିଷ୍ୟତର ପିତା ରୂପେ ଦଣ୍ଡାୟମାନ। ପୁତ୍ର ପାଇଁ କ'ଣ ରଖାଯିବାର ପିତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ? ପୁତ୍ର ପାଇଁ କେବଳ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ରଖାଯିବା ପିତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ, ବରଂ ସଦ୍ଗୁଣ, ସତ୍ଶିକ୍ଷା, ଉନ୍ନତ ଆଦର୍ଶ ରଖିବା କର୍ତ୍ତବ୍ୟ। ଜାତି ଅଯୋଗ୍ୟ ହେଲେ ତାର ଗତି କୁଆଡ଼େ? ପତନ ଆଡ଼କୁ ଯିବ। ବିଧାତା ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ଲୋକଙ୍କୁ କ'ଣ କରନ୍ତି? ବିଧାତା ଯୋଗ୍ୟ ଲୋକଙ୍କୁ ଉପଯୁକ୍ତ ଅଧିକାର ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତି, ଉନ୍ନତି ଦିଅନ୍ତି। ତ ଲାଷ୍ଟ ତାପରେ ଏଇ ସେସନଟିକୁ ଏଇଠି ସମାପ୍ତ କରିବା। ତ କେଉଁ ଜାତି କଦାପି ସଭ୍ୟତାର ଉଚ୍ଚତର ସପନ ଆରୋହଣ କରିପାରେ ନାହିଁ? ଯେଉଁ ଜାତି ଆଳସ୍ୟ, ଅଯୋଗ୍ୟ ଓ କେବଳ ପୂର୍ବ ଗୌରବର ସ୍ମୃତିରେ ମଗ୍ନ ଥାଏ, ସେ ଜାତି କଦାପି ସଭ୍ୟତାର ଉଚ୍ଚତର ସୋପାନ ଆରୋହଣ କରିପାରେ ନାହିଁ। ମନୁଷ୍ୟ ଡରର କାରଣ କ'ଣ? ମନୁଷ୍ୟ ଡରର କାରଣ ସାଦୃଶ୍ୟ। ମାନେ ସାଦୃଶ୍ୟ। ମନୁଷ୍ୟର କେଉଁ ଅଭାବ ଦୋଷ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ସମ୍ୟକ୍ ଜ୍ଞାନ। ମାନେ ସମ୍ୟକ୍ ଜ୍ଞାନ। ତ ପଞ୍ଚାବନ ଯିବା। କ'ଣ ଦୃଷ୍ଟି ଶକ୍ତିର ହ୍ରାସ କରିଦିଏ? ପକ୍ଷପାତିତା, କୁସଂସ୍କାର ଦୃଷ୍ଟି ହ୍ରାସ କରିଦିଏ। କ'ଣ ଅନ୍ୟ ଜାତିର ମହତ୍ଵ ଦେଖିବାକୁ ଦିଏ ନାହିଁ? ସଂକୀର୍ଣ୍ଣତା ବା ଅନ୍ଧ ସ୍ୱଜାତି ପ୍ରୀତି ଅନ୍ୟ ଜାତିର ମହତ୍ଵ ଦେଖିବାକୁ ଦିଏ ନାହିଁ। କ'ଣ ଉନ୍ନତି ଲାଭର ଉତ୍କୃଷ୍ଟ ସେୟ? ଅନ୍ୟର ଗୁଣ ଗ୍ରହଣ, ଆତ୍ମନିରୀକ୍ଷଣ, ସତ୍ୟାନୁଧ୍ୟାନ ଉନ୍ନତି ଲାଭର ଉତ୍କୃଷ୍ଟ ସମୟ। ତ 58 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ 58। ପୂର୍ବପୁରୁଷର କୃତି କେବଳ ସ୍ମୃତି ଓ ବାକ୍ୟ ମାତ୍ରରେ ଅବସ୍ଥିତ ହେଲେ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ପୂର୍ବ ଗୌରବର ସ୍ମୃତି କେବଳ ସ୍ମୃତି ବା ବାକ୍ୟ ମାତ୍ରରେ ଅବସ୍ଥିତ କଲେ ତାହା ହାସ୍ୟାସ୍ପଦ ନିରର୍ଥକ ହେବ। ତ ଆଜିର ଶେଷ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ଦେଶରୁ କାହା ହସ୍ତରୁ ଉଦ୍ଧାର କରନ୍ତୁ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ଦେଶରୁ ଆଳସ୍ୟ, ଅଯୋଗ୍ୟତା, କୁସଂସ୍କାର ଓ ସଂକୀର୍ଣ୍ଣତାରୁ ହସ୍ତରୁ ଉଦ୍ଧାର କରନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତ ପିଲାମାନେ ଆଜିକାର ପାଠ ଏଇଠି ସମାପ୍ତ ହେଉଛି। ଆଉ ଯଦି ଏହି କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ PDF ତୁମକୁ ଯଦି ଦରକାର ଅଛି, ତାହେଲେ ଡେସ୍କ୍ରିପସନ୍ ଲିଙ୍କରେ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଗ୍ରୁପ୍ରେ ତୁମେମାନେ ଜଏନ୍ କରିନିଅ। ସେଠି କୌଣସି ପେଡ଼୍ କୋର୍ସ ନାହିଁ କି ପେଡ଼୍ କଲେ ସେଠି ତୁମକୁ କ୍ଲାସ୍ ମିଳିବ। ତ ତୁମେମାନେ ଫ୍ରିରେ ସେଇଠି ଜଏନ୍ ହୋଇପାରିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ତୁମମାନଙ୍କୁ PDF ମିଳିପାରିବ। ତ ପିଲାମାନେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ରହିଲି।